ज्वजलपा, थौं नेपाल संवत् 1144 निदँ गुंलाथ्व द्वादशी मंगलबार दिं। हलिं नेवाः दबू अर्थात् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हिया न्हिथंया ज्याझ्वः WNO daily ब्रोडकास्टया थौंया 376गू बुबुय् लसकुस निसें हनाबना देछानाच्वना जि नितु डंगोल। अथे हे WNO daily broadcast Google translation and validation ज्याझ्वः नं न्हिया न्हिथं बहनिसिया 7 ता ति ताःइलंनिसें न्ह्याना वयाच्वंगु दु। गुकिया मू आजु धइगु झीगु भाय् नेपाल भाषायात गुगलय् दुथ्याकेगु खः। गुकिं यानाः नेवाः भाय् मसःपिन्सं मेमेगु भाय् थें हे गुगल पाखें ट्रान्सलेट यानाः सय्के सीके फइ। छिपिन्सं थ्व ज्याझ्वःस भाय् हीकाः अथवा गुगल ज्यूसा मिले जूसा ट्रान्सलेट जक यानाःसां थःगु योगदान बियादीत अथे हे ग्वाहालि यानादीत इनाप यानाच्वना। धासें अथे हे WDB-या थुगु ब्वय् हलिमय् च्वनाच्वनादीपिं थीथी ख्यलय् पलाः न्ह्याका वयाच्वनादीपिं हनेबहःपिं पाहांपिं व्यक्तित्वपिन्त पाहां ब्वनाः वय्कःपिं नाप खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। यदि छिपिन्सं नं पाहांया निंतिं छुं नं न्ह्यसःत दुगु जूसा, जुम पाखें स्वानाः स्वयाच्वनादीगु जूसा, ज्याझ्वःया अन्त्यय् ल्हाः ल्ह्वना, अथे हे फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीगु जूसा, WNO-या अफिसियल फेसबुक पेजस थःगु न्ह्यसः कमेन्टय् तयादी फइ धासें। अथे हे WDB-या थौंया थ्व 376गू ब्वय् म्ये हालामि पाहां जुयादी। वय्कः भजन, विशेष यानाः स्वयम्भू ज्ञानमाला भजन, अथे हे नेपाल सांस्कृतिक सुगम संगीत भजन ख्यलय् सक्रिय जुयादी। वय्कः नेपाल भाषा लिसेलिसें नेपाली भाषाया म्ये हालामि नं जुयादी। अथे हे वय्कः म्ये मध्ये फय् वल, अथे हे भेगः ला ति बांलाः, होली वल इत्यादि म्ये वय्कः हालादी धुंकूगु दु धाःसा वय्कःया नेपाली म्ये नं आपालं दु। अथे हे वय्कः आपालं थीथी म्ये हालीगु धेंधेंबल्लाः कासा नं ब्वति कयादीगु दु। वय्कः जुयादी म्ये हालामि लिसें ज्याझ्वः न्ह्याकामि नं जुयादी वय्कः, अथे हे च्वमि नं जुयादी मय्जु लजना मानन्धरजु। वय्कःयात थौंया थ्व ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा म्याम, ज्याझ्वःस छितः लसकुस। ज्वजलपा। ज्वजलपा सकसितं। जि लजना मानन्धरया पाखें सकसितं दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। हजुर, म्याम म्हफु? फु। हजुर। थौंकन्हय् म्याम छुकी व्यस्त जुयादीगु, कथं दिं न्ह्यानाच्वंगु दु म्याम? जि थौंकन्हय् आः छपु निपु म्ये रेकर्डिङ नं जुयाच्वंगु दु। अनि व पाखें, व नाप नापं आः जि थौंकन्हय् भजनय् भचा लगे जुयाच्वनागु धायेमाल का। स्वयम्भू ज्ञानमाला भजनय् नं जि आः न्हि न्हि हे जुयाच्वनागु दु। अन व सुगम सांस्कृतिक, झी हनुमान ढोकाय् श्वेत भैरवय् नं जिमि लछिया छकः छकः अष्टमी पतिकं भजन जुइ, अले बिचय् बिचय् कार्यक्रमत नं जुयाच्वनी। अले उखें थुखें भजन नं वनीगु, व हे जुयाच्वंगु दु धायेमाल का। अले नापं चाहिँ थौंकन्हय् एकदम बय्बय् जुयाच्वंगु टिकटक लाइभय् चाहिँ जि न्ह्याबलें टिकटकय् चाहिँ संगीतया छगू सुथय् भजन प्लस नेपाली, हिन्दी म्येया छगू लाइभ ज्याझ्वः नं न्ह्याकाच्वनागु दु सुथय् 8 बजे निसें। हजुर। धायेबलय् छि टिकटकय् नं सक्रिय जुयादी। टिकटकय् थौंकन्हय् अप्वः यानाः टिकटकय् जि व्यस्त हे धायेमाली का। हजुर, टिकटकय् धायेबलय् गुलि दैनिया छगू विशेष ज्याझ्वः खः कि गुकथंया पति खः म्याम? 1 घण्टाया पति, 6 घौया पति ज्याझ्वः खः कि गुकथं न्ह्याका? जि चाहिँ निघौया, जिगु चाहिँ 6 घौ त्या निघौया चाहिँ जुइ का। सुथय् जि 8 बजे निसें च्वनीगु, अले गबलें 9:30, गबलें आः व गेस्टतय्सं आसनी आसनी भचा या धाइ, थःत चाहिँ मलाये धुंकी मखु ला। अले रिक्वेस्ट वःसा चाहिँ भचा भतिचा 2 घण्टा जुइ, मखुसा जि 1.5 घण्टा न्हि न्हि च्वना का। हजुर, न्हि न्हि टिकटक पाखें छि थ्व भजन म्ये चाहिँ हालादी। भजन नं जुइ, अप्वः नेपाली, हिन्दी म्ये हे जुइ का। छाय्धाःसा अन टिकटकय् चाहिँ झी नेवाःत जक मखु होला। रिक्वेस्ट कथं। अले गेस्ट नं वइ, गेस्टतय्त नं झीसं म्ये हाय्केमाः। अले जिं नं हालिउ, गेस्टतय्सं नं हाली। अले छौ चाहिँ न्ह्यइपुसे च्वं का, छौ क्वथाय् थःगु हे न्ह्याथाय् नं छेँ दुने च्वनाः नं झी दुनियाँ वर्ल्डय् दक्वं च्वंच्वंपिं मनूतय् नाप झी कम्युनिकेसन यानाः म्हसीका मखु ला, म्ये हाले दु। व छौ चाहिँ थ्व टिकटकया माध्यमं चाहिँ एकदम झी मनूत यक्व हे म्हसिया वया, मतलब पासा बने जुयाच्वंगु दु, व चाहिँ तसकं न्ह्यइपुसे च्वं का। म्ये नं हाले दु, विभिन्न, यक्व ला झी थन नेपालं पिहां वनाच्वंपिं, विदेशय् वनाच्वंपिं, जापान, कोरिया, अमेरिका, अप्वः यानाः मलेसिया, दुबई, कतारपाखे अन ज्या यानाच्वंपिं पिनि चाहिँ अप्वः यानाः चाहिँ आः ज्या जुइ मखु ला, उकी थुकी वनेगु ला दइ मखु। थ्व टिकटकया माध्यमं संगीत यःपिनिगु लागि इमि वय्कःपिन्सं नं लाइभ चले यानाच्वनी। अले वय्कःपिं थें न्ह्याःपिं गेस्टत ज्यूलिं वइ छु यक्व, यक्व वइ। अले वय्कःपिं नं म्ये हालेगु इच्छा दुपिन्सं म्ये हाली, गुम्हेस्यां न्यनाः नं साथ बी। व चाहिँ तसकं न्ह्यइपु ताः का। थन झी नेपालय् च्वंपिं सिबें नं पिने च्वंपिं अप्वः हे वइ छु। एकदम हे इपिं चाहिँ ज्यू लाइभय् वः का। हजुर, हजुर। धायेबलय् उकथं म्यामपति दिनचर्या चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु। सुथय्‌पति ई चाहिँ सुथय् चाहिँ जि बिजी हे का, 10 बजे तक जि बिजी हे का। हजुर। सुथय् जि 5 बजे छेँनं पिहां वने हो। अले छेँनं पिहां वने, अले अन व गीता मन्दिरय् भचा योग याये। अले योग याये धुंकाः जि 6:30 बजे ति स्वयम्भू ज्ञानमाला भजन वने हो। अले ज्ञानमाला भजनय् जि 7:30 तक च्वना, जिगु छेँ स्वयम्भूइ खः जूगुलिं जि अले क्वहां वया छेँय् च्यासकः त्वना, अले जि 8 बजेनिसें हानं लाइभय् च्वने का। अच्छा, 1.5 घण्टा। थुकथं म्यामपति सुथय् ई चाहिँ प्रायः एक्सरसाइज हे धायेमाः, छगू कथं एक्सरसाइज हे धकाः धायेमाली मला। अथे हे धायेमाली का। अच्छा। म्याम, थ्व सुरुवात थ्व म्ये ख्यलय्, थ्व सांगीतिक ख्यलय् सुरुवात चाहिँ गुकथं जूगु खः? आः थ्व धायेमाल धाःसा थ्व जि ख्यलय्, थ्व ख्यलय् वइ धइगु खासय् जि ला छम्ह गृहिणी हे खः का। अले छेँय् ज्या यानाच्वनागु खः। अले व टाइमय् गय् जुल धाःसा जिगु काय् म्ह्याय् निम्हं पिहां वन छु, विदेश वन, विदेशय् आखः ब्वंगु खः। अले ब्वं वंबलय् जि ला ठ्याक्क म्हाइपुल जुल नि, एकदम हे शून्य थें, अथे थें फिल जुल। अले जिमिगु छगू चाहिँ संस्था दु, मातृ समूह धाःगुपति, जिगु यर्खा, जिगु कुलछेँ यर्खा खः। अले व अन चाहिँ जिमि भौमस्त मला, खँ लँय् खंसा छेँलं तलं तलं खनाच्वनी, एक एक खँ ल्हात, उलि हे जक सीमित जुयाच्वं। अले छगू चाहिँ आः झी दक्वं भौमस्त छगू मुनाः झी छगू समूह दय्‌के माल वा धकाः धयागु छगू जिं प्रस्ताव तया, पासापिसं नं, अन भौजुपिसं नं प्रस्ताव तल। अले जिमिसं मातृ सशक्तिकरण समूह धकाः छगू चाहिँ 2064 सालय् निस्वनागु जुल का। व ला, अले व पाखें चाहिँ जिमिसं विभिन्न मिस्तय्‌त चाहिँ ट्रेनिङत बियु, अय्‌या ज्या यानाच्वनागु झ्वलय् चाहिँ भूकम्प धुंकाः चाहिँ जिमिसं रेडियो उपत्यका नाप झी थ्व मदये धुंकूम्ह झी सभासद, मन्त्री जुइ धुंकूम्ह नवीन्द्र राज जोशीयो, व छु धाइ, सांसदयो कोषं चाहिँ जिमित छगू चाहिँ थ्व अछि एनाउन्समेन्टयो ट्रेनिङ बियु चाहिँ ज्या जिमिसं कया हला। अले उके चाहिँ रेडियो उपत्यका झी बिगेन भाइ नं थः जिगु हे त्वालय् च्वंम्ह। अले इमिसं यानाः जिमिसं थ्व कार्यक्रम याका। अले वया दौरानय् चाहिँ जि नं उके भाग कया मला, स्यना मला, व उद्घोषण तालिम चाहिँ जिं नं कया, कया धुंकाः चाहिँ अले लजना दिदी, छं चाहिँ रेडियो उपत्यका छगू कार्यक्रम न्ह्याकः वा ले धकाः जितः अफर वल। अले जि चाहिँ, जि व कविता, जिगु पासा कविता श्रेष्ठ निम्हय्‌सियां वय्‌कलं बाखं दबू न्ह्याकल। अले जिं चाहिँ मिस्तय्‌त विभिन्न हरेक क्षेत्रय्, थौंकन्हय् न्हापा थें मखये धुंकल, मिस्त नं दक्वं शिक्षित जुया वल, जुइ नं माःगु अवस्था नं जुइ धुंकल। अले व मिस्तय् चाहिँ न्ह्याक्व हे ब्वना तःसां नं मखु ला, पिने नं ज्या याः वनेमाः, छेँ नं स्वयेमाः, मिस्तय्‌त ला यक्व थाकु नि। अले व मिस्तय् चाहिँ बारे, व मिस्तय्‌सं गुलि संघर्ष यानाच्वंगु दु, वय्‌कःपिनिगु त कयाः चाहिँ जिं खँल्हाबल्हा न्ह्याकेगु अनुसारं चाहिँ मिसा सः धाःगु जिं चाहिँ कार्यक्रम न्ह्याकूगु खः। रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जिं अथे 2.5 वर्ष तक जिं व कार्यक्रम न्ह्याका का। न्ह्याका वना हला। अले जि थःगु छेँ नं भचा माजु दु, वय्‌कः बिरामी नं जूलिं जिं चाहिँ व बिचय् व कार्यक्रम नं त्वःते माल। अले वया दौरानय् चाहिँ अबलय् भिन्तुना म्ये कासा जू, भिन्तुना म्ये सुरजवीर बज्राचार्य, झी व दक्वं नेवाःतय् उलिमछि अछिं दु, मखु ला, बुंदिं याइबलय् दक्वस्यां केक काटे याइगु, अले इंग्लिश म्ये हालिगु, अले ह्याप्पी बर्थडे गा याइगु, अले वय्‌कलं छगू भिन्तुना म्ये कासा, भिन्तुना म्ये च्वइदिउ जुल। वय्‌कःया तिरिमय्‌जुयापट्टि अछिंबलय्, अले व हे म्येत चाहिँ कासाया रूपय् तःबलय् चाहिँ अन दक्वस्यां भाग काल। मखुला, भाग काःबलय् अले म्ये तसकं बांलाः, मंगल धुनय् तयार यानातःगु। लय्ताजि अति छंगु जन्म दि थौं, मन तुंगु पूवनेमा भिंतुने धाःगु पति। अले दलं व म्ये तसकं यल छु, यःबलय् अले का जिं नं भाग काये का धकाः चाहिँ अले जिं नं भाग कया का व म्ये। कइबलय् चाहिँ ए छंगु सः ला तसकं बांलाः, छं नं म्ये हाःसां ज्यू नि धकाः मनूतय्सं अप्वःस्यां अथे धयाहल जितः। अले व म्ये तइबलय् चाहिँ दक्वस्यां नं यय्कल। अले व हे दौरानय् चाहिँ अले जिमि अले व भिन्तुना म्ये ग्रुपय् व पार्टिसिपेट दक्वं 121 जना दु का। अले गुगु ग्यादरिङ जुइ जुल, अले पिकनिक अय् जुइबलय् नं आः जिपिं दक्वं म्ये हाले जुल। अले व हे टाइमय् हानं झीगु थन सामाजिक सञ्जालय् स्मुल धाःगु एप्स दु, अले स्टार मेकर वल हला। अबलय् हानं लकडाउन नं जुल। व टाइमय् चाहिँ जि स्टार मेकर स्मुलय् चाहिँ यक्व म्ये हाला का। म्ये हां अले प्र्याक्टिस थें नं जुल छौ, ए जुजुं जुजुं चाहिँ थ्व संगीतय् लाः हुँ धायेमाल का। लिपा तिनि जि न्हापा मचांनिसें सः ला मखु, मचाबलय् धइगु आः स्कुलय् जिमिगु पालय् धायेमाल का मखुला। आः यक्व अय् प्याखं लुइ म्ये हालेबलय् छेँय् च्वंपिं नं मयः, अय् वातावरण मरुनि व टाइमय्। म्ये हाला जुइगु मयः, अले स्कुलय् चाहिँ थ्व मोहनी, स्वन्ति बिदाया न्ह्यः चाहिँ मिसपिसं म्ये हाय्का तइ का क्लासय् नि। क्लासय् म्ये हा, थौंका कन्हय्निसें बिदा जुइ, म्ये हा धाइबलय्, अले व टाइमय् जिं म्ये हाले धइगु तारादेवीया म्ये का। अबलय् चले जू धइगु हे व रेडियो नेपालय् झीसं न्यनेगु, अबलय् ला अय् न्यनेगु न्यनेगु नं यक्व मरु। अले रेडियो नेपाल छगू जक हे दु, उकी जक हे न्यनेमाः। अले उकी न्यनाः जिं तारादेवीया अप्वः हे जिं शुभकामना, उकाली वराली धाःगु पति म्ये हालेगु छु स्कुलय्। अले उलि जक हे सीमित खः। अनं लिपा जिं म्ये हालेगु धइगु हे थ्व भिन्तुना म्ये कासा वया। व अन वया लकडाउन जुल। लकडाउनया भरि जि चाहिँ थ्व स्टार मेकरय् अन म्ये हाला हे सय्का म्ये हालेगु धायेमाल का। हजुर। धाःबलय् छि मचाबलय् उकिलय् क्लासय् म्ये हालादी धकाः धयादिल नि। अले दइ नि, छुं स्कुलया पति वार्षिक उत्सवया प्रोग्रामय् अबलय् ज्याझ्वः जुइबलय् अबलय् म्ये हाला मदिया? पर्फर्मेन्स। मयाना, मयाना। स्कुलय् म्ये हालेगु धइगु हे थ्व बिदाया न्ह्यः दु नि, खालि कन्हय्निसें बिदा जुइ, अले व छन्हु न्ह्यः दु नि। अले अबलय् म्ये हाय्कीबलय् व हे क्लासय् सीमित जक खः, जिं उखें थुखें चाहिँ अय् पर्फर्म चाहिँ यानागु मरु का। हजुर। व इलय् ज्याझ्वलय्, दइ नि, प्रोग्रामय् या स्कुल प्रोग्रामय् म्ये हाला मदीगु कारण चाहिँ भचा लजालु स्वभाव जुयाः खः कि या ज्याझ्वः, उतिकं ज्याझ्वः मजूगु कारण खः गथे? उतिकं ज्याझ्वः मजूगु हे धायेमाली का। तर जितः व अफर वःगु हे मरु का। मजूगु हे खः। लिपा न्हापा ला अथे यक्व कार्यक्रम त जुइ हे मखु, वार्षिक छगू जक हे जुइ मखु ला, आः थौंकन्हय् धकाः विभिन्न यक्व दत मखु ला। न्हापा ला अय् मरु नि। अले छेँय् च्वंपिं नं म्ये म्ये हाला जुइ मयः। व मिसा मस्त उखें थुखें म्ये म्ये हाला जुइ मते, प्याखं पिखं ल्हुइ जुइ मते धइगु अवस्था दु। आः इपिं मस्त चाहिँ तसकं भाग्यमानी। छाय्धाःसा मस्तय् दु नि, आः छुं मस्तय् छुं इच्छा दु, मांबौपिसं उकी लगे याइ। न्हापा आः जिमिगु पालय् अय् मखु का। मज्यू, म्वाः, मिसापिं जुइ मज्यू अय्‌ले, म्ये हाः जुइ मज्यू धइगु अय् धाइ छु। अय् धाइबलय्, अले छेँनं नं अय् धाइबलय् जिपिं स्कुलय् क्लासय् म्ये हालेगु बाहेक उखे थुखे गनं हे मवना का। हजुर। अले आः थ्व छि थ्व भिन्तुना म्ये कासाय् ब्वति कयाः अनं लिपा छिगु थ्व म्युजिकल करियर सुरु जुल धकाः धयादिल नि मला। थ्व गुलि सालया पति खः, गुलि दँ न्ह्यःया पति खः, व इलय् निसें सुरु जुल धकाः धयादिल मला। थ्व गुलि दँ न्ह्यःया पति खः? 13 दँ का थ्व। उखुन्हु फागुन 13, 4 वर्ष पुरा जुल का। भिन्तुना म्ये जुल। अले व टाइमय् भिन्तुना म्ये जिमि हाले सिधये धुंकाः साथकं अले विनय पासा छम्ह दु, वय्‌कलं चाहिँ म्ये मि नं च्वः। अले व पासां चाहिँ राजामति कुमति चाहिँ मिजं सलय् जक यक्व पिहां वः, मिसातय् सलय् छगू नं पिकायेमाल धकाः वय्‌कलं चाहिँ जिमित थ्व छु धाइ, फेसबुकय् हे छकू छकू म्ये हाय्‌काः तल मखु ला। अले लिपा व म्ये न्यंकूबलय् जिपिं न्याम्ह खुम्हेस्यां हाल। अले व म्ये बांलाना चाहिँ हानं जिमिसं जि फर्स्ट रेकर्डिङ स्टुडियोया अनुभव यानागु धइगु व राजामानजुया म्ये उके चाहिँ मिसा फिमेल भर्सन चाहिँ जिमित हायेकू जुल। अले जि, प्रतिमा बज्राचार्य, अले शर्मिला, अले छम्ह चाहिँ प्रतिमाया केहेँ, जिपिं प्यम्ह मिस्तय्‌सं चाहिँ व हालो छकू छकू पार्ट, धुवा छकू जुल, अले क्वय् छौ छौ पार्ट चाहिँ जिमिसं चाहिँ हालौ। अले व उके चाहिँ मेमेगु म्ये नं दुथ्याकाः चाहिँ आः उखुन्हु लच्छि तिनि दत का उके व विमोचन नं जू। व सिडी, म्ये चाःयुपति उके 17 वटा कि गुलि वटा म्ये दु का। उके चाहिँ मेन व राजा मान्चाया म्ये धकाः, राजा मान्चा कुमान्चा नुगः खुइम्ह बेमान्चा, हाय बाबा राजा मान्चा। राजा मान्चा मयंकल धाःसा काशी वने तेल बुबा, हयाब्यु राजा मान्चा धाःगु। व म्ये तयाः याःगु दु, उखुन्हु तिनि विमोचन जू उकेयु। हजुर। थ्व चाहिँ राजमतिपति फिमेल भर्जन, रिप्लाई। आः चाहिँ, आः याकनं हे थ्व भाद्रयु 30-31 गते थें च्वं, दँ नं बांलाक छिं मजुल। आः उके छौ तःधंगु हे कार्यक्रम जुइगु दु। थ्व म्ये चाहिँ जिमिसं आः सायद प्रतिमा व जिं हे जक हाली जुइ का। जिमिसं परफर्म याये, म्ये हाली माली का व। थ्व म्ये चाहिँ तयार जुयाः पिहां वये धुंकल। सिडीलय् दु। आः थुके अले वया दौरान जि व राजा मान्चायु म्ये हाः वनाबलय् चाहिँ अले अन पासा झी चन्द्रदेवी नं वः, अले वय्‌कलं म्ये च्वइम्ह का। अले वय्‌कलं छपु नं अले जितः म्ये च्वयाः, पासा थ्व म्ये छपु नं छिं हालादिसँ ले धकाः धाःगुलिं जिं व म्ये छपु नं म्ये सुथय् दना वसंनिसें छंगु ख्वाः जक न्ह्यःने वइगु, छ गन गन वन अन अन हे, जि गन गन वन अन अन हे छ दं वइगु धाःगु। व म्ये छपु नं चाहिँ जिं रेकर्डिङ याना, अले थ्व राजा मान्चायु म्ये चालय् हे जिं व म्ये छपु चाहिँ दुथ्याकागु दु का। हजुर, हजुर। व चाहिँ, व भिन्तुना म्ये कासा सिधयेगु लगत्तै 3-4 महिना लिपा चाहिँ थ्व म्ये चाहिँ जिं दय्‌कागु धायेमाल का। म्ये हालौ। थ्व राजा मान्चायु म्ये नापं हे थ्व सुथय् दना वसंनिसें व रेकर्डिङ याःगु झ्वलय् हे झी अञ्जन श्रेष्ठ भाइथाय् वय्‌कलं हे लय् नं चिनादिउ होला, एरेन्ज नं यानादिउ। व म्ये छपु, व निपु चाहिँ जिं म्ये हालौ जुल। अनं लिपा चाहिँ अले झी लन्डनय् च्वंम्ह ज्ञानी शोभा धाःम्ह जिगु हे पासा, स्कुलय्‌म्ह पासा ज्ञानी शोभां जितः भजन छपु छ्वयाहल। अले जि चाहिँ अनिल तुलाधरयु संगीतय् फर्स्टय् भजन चाहिँ जिं व रेकर्ड याना। भगवान छपिं नुगलय् सदां जि लुइके फयेमा। भगवान छपिं नुगलय् सदां जि लुइके फयेमा धाःगु। व चाहिँ जिं याना, अले लिपा 2 वर्ष ति लिपा चाहिँ जि थः हे मोडेल जुयाः चाहिँ जि स्वयम्भुइ सुटिङ याना व भिडियो नं पिकाये धुन का। व म्येयु नं, भजनयु नं। भजनयुपति? ओके। म्ये चाहिँ उके शब्द एकदमै बांलाः व ज्ञानी शोभा नेवाः, झी ज्ञानी शोभा तुलाधर नेवाः नं च्वइदिउ का व म्ये। ए, अले आः थ्व भजन छिं हालादी मला, लिसें छिं भजन च्वयेगु या म्ये च्वयेगु अथे नं यानादी? जिं छपु निपु भजन नं च्वयेगु दु होला। उखुन्हु तिनि हे छौ च्वये स्वयम्भू ज्ञानमालायु हे, अले अन व श्याम झी गोपाल धाइम्हस्यु छौ पेपर, किताब पिकाये धयाः जिं निपु भजन नं च्वयेगु दु। गनेद्यःयु भजन छपु, अले भगवान बुद्धयु हे भजन निपु नं च्वयाः जिं ब्यूगु दु का। हजुर। अले व रेकर्ड जुइ धुंकल ला? मजूनि, जिं व किताबय् तयेत निं ब्यूगु दु, व रेकर्ड मजूनि का। हजुर। रेकर्ड चाहिँ जुइगुपति तरखरय् दु? रेकर्ड चाहिँ आः जिगु सुगम संगीतपाखें हे निपु भजन चाहिँ जिमिगु रेकर्ड जुइ धुंकल। भिजुअल छपु ला भिजुअलाइज नं जुइ धुंकल। आः मेगु नं व नं भिजुअल ला जुइ धुंकल। आः फिनिसिङ छिं जुयाः, मिक्सिङ जुयाः पिहां मवःनि। सिधय्काः पिहां मवःनि धायेमाल का। मेगु निपु नं भजन याये धुन। ए, रेकर्ड जुइ धुंकल, अनं लिपा पिहां वये। छपु चाहिँ पिहां वये धुंकल होला, अले छपु चाहिँ मवःनि का। हजुर। ओके, अले आः थ्व छि सुरुवात थ्व गुकथं सुरु जुल धकाः कनादिल मला। आः थ्व भिन्तुना कासा धुंकाः अले म्येत रेकर्डया निंतिं झायादिल नि मला। थुगुसी न्हापा व रेकर्ड यायेत झायादीबलय् गुकथं फिलिङ च्वल, गुकथं थःत प्रिपेयर यानादिया, उकी बारे धयादिसँ। आः व गय् धाःसा, जि ला आः एफएमय् नं नवानाच्वनागुलिं जितः खासय् माइक खनाः चाहिँ भचा छुं हे अय् ग्याः धइगु अछि मजू, मखु ला। जि चाहिँ खासय् व फरक परे मजू, जि चाहिँ म्ये चाहिँ अन आः व राजामति कुमति नं आः छितः लय् ला वःगु हे जुल, जि फर्स्ट यानागुलिं नि। उके शब्द खँग्वः जक पाःगु खः। उके खँग्वलय् नं जितः लाःगु चाहिँ थनेया थहिति, क्वनेया क्वहिति, बिचय् लाक मरुहिति, मरुहिति लका वना, थसपाय्क दबलय् राजा मांचं जितः ज्वंगु न्हा धाःगु पार्ट जितः हे लाः। अले जितः व म्ये हालेबलय् तसकं न्ह्यइपुसे नं च्वं, तसकं न्हिले नं वः नि, तसकं जितः पार्ट व लाः, अन पु, आः थःत लय् नं वःगु जूगुलिं जितः खासय् छुं हे फरक परे मजू का। फर्स्ट रेकर्डिङ हे जितः अःपु हे ताल, अःपु हे ताल। अच्छा। ज्यू। अनं लिपा थ्व राजामति पति फिमेल भर्जन धुंकाः चाहिँ मेगु पति म्ये चाहिँ छु छु अनं लिपा रेकर्ड जुल, गुकथं रेकर्ड जुल? अनं वया जिं वये धइ नि, वये झ्वलय् चाहिँ व पासा नं वय्कलं नं हाःगु खः, तर वय्कलं बिचरा, वय्कलं हालादी मफुत, वय्कःया भतिचा न्हाय्पं न्यनेगु पति पाः अछि कम जूगुलिं, अले वय्कलं थ्व राजा मांचाय् चाहिँ वय्कलं सः तयादी मफुत। अले अबलय् जिं व पासायात नापलाना, वये सुथय् दना, व सांनिसें धकाः वय्कलं च्वयाब्यूगु म्ये छपु हाला, अले थ्व हे म्ये चालय् दुछ्याकू धकाः जिं कना नि। हजुर, हजुर, हजुर। व धुंकाः जिं वये ज्ञानी शोभां जिं व म्ये हाःगु खना, अले वं नं जिं नं छन्त भजन छ्वये हे लजना, छं जिगु भजन छपु नं हालाब्यु धकाः धाःगुलिं, अले जिं चाहिँ व भगवान छःपिं हालो। व भजन नं तसकं हे दक्वस्यां यय्कल। अनं लिपा चाहिँ जि अले म्ह्याय्या कन्भोकेसनय् वना, कोरिया ल्याहां वये धुंकाः चाहिँ अले बुद्ध साय्मिथाय् चाहिँ अमन खड्गी नापलात हला। अले वय्कलं जितः व फय् वल सरर धाःगु म्ये छपु का छिं हालादिसँ धकाः जितः बियादिल। अले बुद्ध दाइनं नं जितः का लजना छं आः म्ये दय्कि, थःगु हे म्ये छपु दय्कि का, जिं छन्त लय् नं चिनाबी, एरेन्ज नं यानाबी, बांलाक यानाबी धया धया। अले बुद्ध दाइनं चाहिँ धयादीगुलिं जिं ज्यू का दाइ याये धकाः धया। व म्ये छपु अन रेकर्ड याना। अले व भिडियो नं चाहिँ दाइनं हे दय्का ब्यू का। अले उके चाहिँ छ जक मखु, छिमि म्ह्याय्त नं तयेमाः धकाः धाल। जिमि म्ह्याय् ला न्ह्याः धाइ मखु दाइ धया। जिं न्ह्याः धाय्के का। मांया लागि नं उलि नं म्ह्याय् नं याइ मखु ला धकाः दाइनं धाल। अले दाइनं जिमि म्ह्याय्त धया, जिमि म्ह्याय् नं छकूचा च्वंगु दु। व म्ये फय् वल सरर धाःगु म्ये। उके चाहिँ दक्व हे बुद्ध साय्मि दाइनं चाहिँ यक्व हे हेल्प यानाः जितः व म्ये तयार यानाब्यूगु खः। हजुर। ओके, आः जिं थ्व म्ये युट्युब पाखें छकूचा शेयर याये, अनं लिपा म्याम पाखें लाइभ न्यने। हजुर। हस्, हस्। थ्व शेयर यानागु इलय् चाहिँ म्यामयात भतिचा रेस्ट, अनं लिपा चाहिँ म्याम अले लाइभ म्ये हाले। ज्यू, ज्यू। जिं हार्मोनियमय् नं भजन छपु निपु न्यंके। ज्यू। बसन्तया इपुगु लकस खः। बसन्तया इपुगु लकस खः। सर्गतय् खनाच्वंगु मिलाया जः। सर्गतय् खनाच्वंगु मिलाया जः। जिगु जिन्दगीया लिधंसा खः। जिगु जिन्दगीया लिधंसा खः। फय् वल सरर, फय् वल सरर, जिगु मतिनाया खँ थुइका ब्यु। जिगु मतिनाया खँ थुइका ब्यु। मतिना जाःगु हसना, मतिना जाःगु हसना। वइथाय् तकं नं थ्यंका ब्यु। फय् वल सरर। फय् वल सरर। ओके, जिथाय् नं भतिचा डिस्टर्ब जुल। ओके, हजुर। थ्व म्ये जि म्यामपाखें नं झीसं थन लाइभ न्यने दइन। थ्व रेकर्ड झीसं न्यनागु जुल, युट्युब न्यनागु जुल, आः छि थन लाइभ जुयादी मन, अथे जुलिं छिगुपाखें छिगु सः लाइभ न्यने दःसा अझ न्ह्यइपुसे नि थें। ज्यू। फय् वल सरर, फय् वल सरर, जिगु मतिनाया खँ थुइका ब्यु। जिगु मतिनाया खँ थुइका ब्यु। मतिना जाःगु हसना, मतिना जाःगु हसना। वइथाय् तकं नं थ्यंका ब्यु। वइथाय् तकं नं थ्यंका ब्यु। फय् वल सरर। सुभाय्। ओके, ओके, सुभाय् म्याम। हजुर, म्याम, तले विशेष यानाः चाहिँ छु विधाया पति म्ये हाले चाहिँ यः, थ्व भचा मतिनाया पति म्ये जुल मला, अथे आः छि थ्व भचा दनि सेन्टिमेन्टल म्ये नं दु थें च्वं। छु विधाया चाहिँ छित यक्व म्ये हाले जितः चाहिँ मतिनाया नं यः, म्ये ला आः जितः फुक्क हे यः, तर अय्सां नं भचा सेन्टिमेन्टलया चाहिँ भचा अप्वः यः का। मतिनाया नं सेन्टिमेन्टल हे यः धायेमाः का। अले प्रतिसरा जिगु तता खः, अले तःमाया म्ह्याय्। अले वय्कलं नं छपु म्ये जितः बियादीगु दु। वय्कलं चाहिँ, जिगु माजु वय्कःया मांया केहेँ। अले वय्कः मदये धुंकाः चाहिँ जितः म्ये छपु ब्यू मला। अले लिपा वय्कः अमेरिकाय् झाल। अमेरिकाय् झाये धुंकाः चाहिँ अले अमेरिकाय् झाल मला। अले लिहां झाःबलय् चाहिँ रेकर्डिङ याये न्ह्यः हे वय्कःया छय् मन्त छु, एकदम यङम्ह, जम्मा 17-18 वर्ष दुम्ह छय् मन्त ला। अले व म्ये जिं कायेबलय् ठ्याक्क मरु। अले व म्ये वय्कलं बिल, व म्ये थुलि बांलाः कि उके चाहिँ अले जिं म्ये हाले धकाः ला कइ हे नं ला। अले व म्ये थय्क स्वये, म्ये हालेत स्वल कि व मचा लुमनी, दिदी ख्वः लुमनी ला। जिं थुलि हालेत कोसिस याना, जितः मिखां थुलि ख्वबि वइ कि जिं व म्ये हाले ला फइ हे मखु थें च्वन व, आखिरय् जिं लिपा हाला। उके चाहिँ झी गोविन्द ह्युमतं लय् चिनादिल। अले जीवित जल्मी एरेन्ज यानाब्यू। व म्ये नं चाहिँ, तर जिं हाला यक्वस्यां नं यय्कू धकाः व म्ये। छिसं नं न्यनादिउ। जिं चाहिँ व अछिले छम्हस्यां चाहिँ व भिडियो दय्काः नं तयाब्यू दु युट्युबय्। गुलि घ्वाना घ्वाना छ्वये, उलि हे सतिना वइ छिपिं, गुलि घ्वाना घ्वाना छ्वये, उलि हे सतिना वइ छिपिं, गुलि ल्वःल्वः मंकेत स्वये, उलि हे लुमना वइ छिपिं, गुलि ल्वःल्वः मंकेत स्वये, उलि हे लुमना वइ छिपिं, गुलि घ्वाना घ्वाना छ्वये, उलि हे सतिना वइ छिपिं। तसकं बांलाः थ्व म्ये। हजुर, हजुर। थ्व चाहिँ भचा सेन्टिमेन्टल टाइपया पति म्ये। थ्व म्ये चाहिँ जिं यक्व थाय् न्यंके नं धुन, दक्वस्यां बांलाः म्ये धकाः धाइ। अनं लिपा चाहिँ जितः किशोर धुसलं चाहिँ छपु भजन बिल। अले झी वरिष्ठ संगीतकार अमरराज शर्मां लय् चिनादिल। व म्ये नं तसकं बांलाः। अन झी हरिशरण साय्‌मिं एरेन्ज यानादिल। माला स्वःसां, थ्व चाहिँ भजन। माला स्वःसां खनी मखु सास्ता गनं। माला स्वःसां, माला स्वःसां खनी मखु सास्ता गनं। ज्ञान दुने माले वं तिनि खनीगु मनं। ध्यान दुने च्वने वं तिनि सास्ता झीगु मनय् बासं च्वं वइ। माला स्वःसां, माला स्वःसां खनी मखु सास्ता गनं। थ्व म्ये नं चाहिँ जिं रेकर्डिङ याना। अले झी मंगलकृष्ण मानन्धरं चाहिँ छगू स्वयम्भूया दक्व भगवानपिं तयाः चाहिँ छगू क्लिप दय्‌काः सिम्पल नक्सां जितः भिडियो दय्‌का ब्यूगु दु। वय्‌कःप्रति नं जि एकदम आभारी दु। थ्व म्ये वय्‌कलं दय्‌का ब्यूगु का। माला स्वःसां। जिं रेकर्ड याना, अले वय्‌कलं भिडियो दय्‌का ब्यूगु दु का। युट्युबय् दु व म्ये नं। अनं लिपा चाहिँ जिं अले नेपाली म्ये नं हाले माल धयाः बुद्ध दाइनं हे, जिगु ला व दाइ थें तसकं हे जितः एकदमै हेल्प नं याः व दाइनं। अले दाइनं छपु गुराँस भट्टराईजुं नं च्वयाब्यू। अले दाइया हे पासा प्रकाश दाइ व जि जानाः चाहिँ नेपाली म्ये छपु जिं रेकर्ड याना। व म्ये नं बांलाः, तर जिं व भिडियो दय्‌के धकाः धयाच्वना, आःतक दय्‌के मफयाच्वन जिं का व म्ये छपु। हेर हेर बगैँचामा फुल फुलेको, फुलसरी तिम्रो मायामा मन उडेको, फुलसरी तिम्रो मायामा मन उडेको। अले मिसा म्ये, बादल पारी आकाशमा चरी उडेको, चरीसरी तिम्रो मायामा मन उडेको, चरीसरी तिम्रो मायामा मन उडेको, मेरी मायालु, मायालु, मेरो प्रियतम, प्रियतम। थ्व चाहिँ नेपाली म्ये जिं फर्स्ट टाइम रेकर्डिङ याना थ्व। थ्व नेपाली म्ये चाहिँ जिं याना का। अनं लिपा चाहिँ अले झी रासा, स्यू ला छिं नं, साहित्यकार हे खः वय्‌कः। रासा, रासा। व साहित्यिक नाम, वय्‌कलं छपु जितः म्ये ब्यूगु दु। अले जिं व म्ये चाहिँ बुद्ध दाइनं हे एरेन्ज नं यानाब्यू, कम्पोज नं वय्‌कलं यानाब्यू। व चाहिँ भतिचा नवीन के भट्टराईया टाइपया म्ये दय्‌का बी नि छन्त धयाः चाहिँ अले का, का ज्यू का धकाः धयाः, अले व भतिचा अयो पप स्टाइलं चाहिँ जितः दय्‌का ब्यू। व नं जिं छकूचा न्यंके। अँधेरीमाथि सपनीमाथि तिम्रो साथ हुँदा उजेलीमा आएँ, विपनीमा आएँ, अँधेरीमाथि सपनीमाथि तिम्रो साथ हुँदा उजेलीमा आएँ, विपनीमा आएँ, अँधेरीमा थिएँ, सपनीमा थिएँ। थ्व नं युट्युबय् दु। भिडियो दय्काः हे तयातयागु दु। नेपाली। थ्व चाहिँ जिगु सोलो हे जुल नेपाली। अच्छा, थ्व चाहिँ पप म्ये। भतिचा भतिचा व पप टाइप दय्काब्यू। अले ज्यू, जिं हाले धया धया, अले जिं पहिला ला हाले मखु ला, जिं हाले फइ ला दाइ धकाः धया, अले लिपा जितः जिं छकः हाला क्यनाबलय् का, ज्यू, ज्यू, बांलाः का, या दाइ नं खुसी जुल का धकाः अले का रेकर्ड याना उकाले। सुरुय् ला जिं हाले फइ ला मफइ ला धकाः नं जितः अथे जू खः। अले बांलाः, बांलाः का, ज्यू या धकाः धया, जिं हाला का। हजुर। ओके। अथे छि म्ये हालाच्वनागु किसान सुथे छि धयादिल कि 10 बजे तक ला छि लाइभ च्वनादी थीथी भजन ख्यलय्, भजन, ज्ञानमाला भजनय् झायादी, अनं लिपा लाइभ च्वना म्ये हालादी धकाः धयादिल। व छगू प्रकारया पति ला छगू अभ्यास जुल। मतलब व बाहेक छु छि न्हिच्छि दुने या धाये गन झायादिया, छि थः गुरुयाथाय् झायादिया, अथे एक्सरसाइज याउ, अथे अभ्यास याउ नं यानादिया? जिं चाहिँ व यानाउ चाहिँ मरु, जिं सय्काउ धइगु हे युट्युबय् स्वयाउ जुल हला। अले व थ्व हार्मोनियमया बारे नं जिं भचा भचा युट्युबय् स्वया, अनं लिपा जिं वये धइनि सुगम संगीत, व नेपाल सांस्कृतिक सुगम संगीतय् प्रकाश गुरुयाथाय् चाहिँ जिं व हार्मोनियमया वय्कलं जितः भचा भचा मतलब स्यनाबिल, वय्कलं थथे याना थथे याना याउ धकाः थाय् चाहिँ वय्कःयापाखें जिं हार्मोनियम थाय् सय्काउ खः। वयां न्ह्यः चाहिँ जिं अले दक्वस्यां छं आः म्ये ला हाल, मखु ला, छं आः जि बेसिक छुं हे मस्यू नि। आः जि सुर ताल दु नि, थ्व छु तालय् धाःसा, छु रागय् धाःसा जि छुं हे मस्यू, मखु ला। अले जिं व भिन्तुना म्ये कासा कइबलय् नं, भाग कइबलय् जिं व छु गय् याना हाले जक सः, मखु ला, छु ताल गय् छुं हे मस्यू छु। अय्जूगुलिं अले द चाहिँ छं भतिचा क्लास काः वंसा ज्यू नि धकाः धाःगुलिं चाहिँ जिं दोरमिलय् चाहिँ भानुभक्त सरयाथाय् चाहिँ म्ये हाल्यु, मतलब अले द न्ह्यू बज्राचार्य सरं छु धयादिल धाःसा, आः छिमिसं थ्व एजय् आः छु व संगीत स्यनाः आः म्ये हालाच्वनेगु का, गय् याना म्ये हालेगु व जक सय्के धाःगुलिं चाहिँ जिं चाहिँ व गय् याना तालय् म्ये हालेगु, मखु ला, व छकः व चाहिँ जिं व भानुभक्त सरयाके स्यना कयागु का। आः चाहिँ अनं लिपा जिं म्ये हालाउ दक्वं यानाउ धइगु, थ्व स्टार मेकरय् म्ये हां हे सय्काउ खः, दक्वं ताल, टाइमिङ दक्वं उके सय्काउ धइगु हे वया का, जिगु गुरु हे स्टार मेकर खः। अच्छा। अले तैनि छि धयादिल उ इलय् न्हापा छि क्लासय् जक म्ये हालेबलय् इलय्, व इलय् बाल्यकाल इलय् मला छेँपाखें सपोर्ट मरु, अपाय्सकं सपोर्ट मरु, मरु। थौंकन्हय् आः छि थ्व 4 दँ दये धुंकल थ्व क्षेत्रय् झायादी। थौंकन्हय् गुलि तक सपोर्ट दु, गुकथं वय्कःपिन्सं सपोर्ट यानादी? छेँजःपिन्सं नाप पासापिनि गुलि सपोर्ट दु? द ला आः दक्वस्यां सपोर्ट या, छेँय् च्वंपिन्सं ला याउ हे जुल, छेँय् च्वंपिन्सं मयाकं ला थ्यनी हे मखु। छेँय् नं या, जिगु परिवारपिन्सं, जिगु श्रीमानं एकदम वय्कःयात नं गीत संगीत, थ्व संगीत धाल कि सिके यः मला। वय्कलं स्यना हे मतःसां नं नोटय् ला, स्केलय् ला, मला दक्व हे स्यू छु। अले जिं म्ये हालेबलय् नं छं का थ्व थन मिले मजू धाये फु का वय्कलं। अले जिगु मस्तय्सं नं आः थ्व इलय् नं मम्मी थथे याना थुलि यानाच्वन, एकदम प्राउड फिल जू धइथें वय्कः मस्तय्सं नं जितः तसकं सपोर्ट या, जिगु पासापिसं नं दक्वस्यां नं जितः चाहिँ सपोर्ट हे या। अच्छा। थौंकन्हय् चाहिँ हौसला दु। दक्वस्यां हौसला। मखुत, मखुत, यक्व पाये धुंकल। न्हापा सा मला थथे म्ये हाले चाहिँ थथे याः मयाः, आः म्ये हाः बांलाः, का ज्यू थःके दु, मतलब खँ नं खः, झीसं थःके दु प्रतिभा चाहिँ असिना तइते मज्यू। क्यनेगु थःगु थाय्, थासय् क्यने थाय् आः झी एकदम उताउली जुया जुइगु मखु, मतलब ठिक्क थःके दु चाहिँ छुं नं प्रतिभात चाहिँ झीसं क्यने हे माः धइगु चाहिँ द नं बिचाः व क्यने हे माः का। हजुर। अले आः म्ये हालेगु बाहेक छि थःगु प्रोफेसन अय्‌पति छु ज्या छि थः ई छ्याना वयाच्वनादिउ, अथे छुं दु? अय् ला मखु, आः जिगु थःगु हे छेँय् नं ज्या दु ला, आः छेँय् ज्या धइगु ला याये माल, आः छेँय् जिं परिवारय् सुं नं मरु, आः छेँय् जिं दक्वं हे स्वये माः। छेँया बाहेकं आः जि थ्व गीत, म्ये हालेगु होला, म्ये न्यनेगु, अया उके हे जुइगु। अन वया चाहिँ जिगु संस्था, जिगु छगू संस्था दु, सामाजिक संस्था नं उखें थुखें, अले जि बिचय् बिचय् चाहिँ जिं छुं छुं लेख रचनात नं च्वया। जिगु न्हापा तिकिझ्याः वाःपौलय् चाहिँ यक्व हे लेखत नं पिहां वः। जि थ्व झी नखःचखःया बारे, अले झी समसामयिक विषयलय् झी मिस्तय् बारे नं जिं यक्व लेखत नं न्हापा न्हापा च्वया मला। आः थ्व चाहिँ थौंकन्हय् चाहिँ थ्व म्ये हालेगु उके उके लगे जूगुलिं चाहिँ भतिचा तापाना वइच्वं। तर जितः गबलें गबलें च्वयेमाः, मनय् खुसुक्क वइबलय् बाखं बिखं च्वयेगु, व लेखत च्वयेगु चाहिँ आः नं न्ह्याःनि। बिचय् बिचय् जिगु गन गन फाटाफुट लेखत पिहां वइच्वं नि। हजुर, लेखत चाहिँ कन्टिन्यू जुयाच्वंगु दु, बिस्तारै बिस्तारै जूसां नं कन्टिन्यू जुयाच्वंगु दु। हजुर। अथे झी न्हाचः न्ह्यथनादिल झी रेडियो उपत्यका धयादिल, मखु, रेडियो उपत्यका, हजुर। रेडियो उपत्यका स झी ज्याझ्वः नं न्ह्याका वयाच्वंगु दु मला। आः थौं व इलय् आः छि मेपिनि पति इन्टरभ्यू कयादी, मेपिनि पति बारे न्यनादी मला। आः थौंकन्हय्, थौंया थ्व ज्याझ्वःस छिगु पति इन्टरभ्यू कयाच्वना दु, छितः चाहिँ गुकथं गय् पति फिलिङ्स वयाच्वंगु दु? आः व इलय् खय्‌त ला यक्व वर्ष दये धुंकल छि थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादीगु मला। गथे एक्सपिरियन्स वयाच्वंगु दु थौं चाहिँ? न्ह्यइपुसे दल, छाय् धाःसा आः झीगु इन्टरभ्यू प्रोग्राम जूगुलिं आः खँ ल्हाये एकदम यःगुलिं न्ह्याम्हेसिगु नाप नं जि घुलमिल जुइ फु, मखु ला, खँ ल्हाये यःगुलिं चाहिँ दला छुं हे अछि फिल मजू। झी थः हे आः, मतलब पासा थः केहेँपिं नाप खँ ल्हानाच्वनागु थें छुं हे फिल मजू, न्ह्यइपुसे च्वं। हजुर। अथे आः व छिगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादीगु व इलय् मिसा सः धकाः धाःगु ति ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादीगु। अबलय् ला व मिसातय् पति, थःगु पति दैनिक संघर्षनिसें कयाः थीथी खँत वइनि मला। अय् पति छुं दैनिक छितः व पाखें दैनिक भचा इन्स्पायर जूगु पति, भचा मोटिभेट जूगु पति, अय् छुं अय् इन्सिडेन्ट अय् दु? दु, अय् ला यक्व हे दु। अले छम्ह व कृष्णलक्ष्मी बाराही धाइम्ह पति, वय्कः चाहिँ ब्रेस्ट क्यान्सर जुयाः नं चाहिँ दु नि, जूसां नं वय्कः थुलि अछि यानाः एक्टिभ जुयाः थौंकन्हय् वय्कः एकदमै, आः तक नं वय्कः गुलि एक्टिभ जुयाः च्वंच्वंगु जिं टाइम टाइमय् फेसबुकय् खं हला। वय्कः अबलय् चाहिँ क्यान्सर जुयाः जिथाय् व इन्टरभ्यूलय् वः हला। वय्कलं चाहिँ वय्कःयागु पति व आत्मविश्वास धायेमाल कि वय्कः छुं हे मखु धइथें वय्कलं दु नि थुलि व याःगु द चाहिँ वय्कः छम्ह चाहिँ एकदमै अछि जू छु। आः तक नं वय्कः लुमंसे वःनि, वय्कः चाहिँ थौंकन्हय् व छु निरोगी छु धाःगु पति अय् संस्थाय् व जुइ, हाइकिङ जुइ, हाइकिङय् वनी, गन गन वनी हला, व खनाच्वंगु दु का। द चाहिँ वय्कः छम्ह चाहिँ एकदम आः तक नं लुमंसे वःनि। मेपिं ला यक्व दु अय् घटनात, आः वय्कःपिन्सं कनी ला, गुम्हेस्यां कनीबलय् ला गयो नुगः नं मछिंसे च्वना वइ वय्कःपिनिगु संघर्ष, वय्कःपिन्सं कनीबलय् दु अय् यक्व दु। हजुर। ओके, आः जि हानं छिगु एक्सपिरियन्स शेयरिङ पाखे वने। अथे आः छि यक्व म्ये कम्पिटिसन दनि, म्ये कम्पिटिसन निसें कयाः थ्व कभर सङ नं म्ये हालादीगु दु। अथे कम्पिटिसन दनि नं छि पेज 3 कभर सङ कम्पिटिसन, अथे नेवारी म्युजिक अवार्ड 2020 लय् भाग कयादीगु दु। दु। छि नकतिनि न्हाचः न्ह्यथनादिल स्टार आइडलय् नं भाग कयादीगु दु। अथे ज्योति सिङ्गिङ स्टार, अथे संसार सिङ्गिङ स्टार, हजुर, बुद्ध शान्त पार्क अनलाइन ट्यालेन्ट हन्ट कम्पिटिसन, थीथी कम्पिटिसन भाग कयादीगु दु मला। व दौरानय् छितः भचा छगू कथंया थःगु एक्सपिरियन्स नं जुल मला, उके भाग कयाः। व इलय् पति व कम्पिटिसनय् आः न्हापा न्हापा मचाबलय् ला झीसं यक्व कम्पिटिसनय् भाग कयानि मला। आः व इलय् मखु कि आः थौंकन्हय् पति थ्व अनलाइन जुल छगू कथंया। अले थ्व म्ये कम्पिटिसन जुल उकिसं नं, उकी बारे छु सेयर यानादिल, गुकथं जुल, गथे जुल, एक्सपिरियन्स गथे जुल? व चाहिँ गथे जुल धाःसा आः थ्व लकडाउनया टाइमय् चाहिँ अप्वः यानाः चाहिँ अनलाइनय् व कम्पिटिसन अले काये मखु धायेबलय् ला छु कयाच्वनेगु म्हाः जिल अय् कम्पिटिसनय् भाग काये मखु धकाः धायेगु। अले पासापिसं दक्वस्यां नं काइ, अले दक्वस्यां अले आयोजकतय्सं नं का कयाबिल यानाबिल धकाः धाइबलय् जिं छगू मखुला, पार्टिसिपेट जक जुइगु कथं हे जि भाग कयागु खः। ठिकै जू, छगू न्ह्यइपु एक्सपिरियन्स जक कयागु खः जि, अय् विनर नं जुयागु मरु आः तक नं। जे होस्, मतलब न्ह्यइपु छगू आः थःत यःगु अछि जूलिं चाहिँ जि पार्टिसिपेट चाहिँ जुयागु खः। हजुर। धाःबलय् छिगु निंतिं थ्व लकडाउन अवधि चाहिँ भचा फ्रुटफुल हे जुल धकाः धायेमाली। अथे खः, खः, खः। हजुर। यक्व हे व दौरानय् चाहिँ जिमिसं यक्व हे म्ये, व बुद्ध साय्‌मि नं जिमित यक्व हे व टाइमय् तिनि म्येत बिया, म्ये हाय्‌का, व फेसबुकय् हे नं जिमिसं भिडियो छ्वया, वय्‌कलं हानं भिडियो दय्‌का, म्येत नं यक्व हे पिकाना ब्यूगु खः व टाइमय् ला। छेँय् च्वंच्वं जिमि ला फुर्सद हे मरु। म्ये हालिउ। तसकं न्ह्यइपुसे च्वं धायेमाल का छगू हिसाबं। यक्व हे थ्व गीत संगीतय् बिजी जुइ खन धायेमाल का थ्व लकडाउनया भरि नं। नत्र चाहिँ उलि चाहिँ मतलब लगे जुइ मखु। आः थ्व लकडाउन याना चाहिँ जिपिं थ्व उके चाहिँ एकदमै थ्व म्ये धायेबलय् गीत संगीतय् चाहिँ यक्व हे टाइम बी फत धायेमाल का। अनं लिपा चाहिँ जिं दुर्गालाल सरया छपु नं म्ये हालागु दु। हाय हाय रे थ्व संसार क्या जक बांलाः हाय, मिखा जक बांलायेमा न्ह्यागु हे बांलाइ। हाय हाय रे थ्व संसार क्या जक बांलाः हाय, मिखा जक बांलायेमा न्ह्यागु हे बांलाइ। वय्‌कलं च्वयाबियादीगु जितः ला, जिगु चाहिँ गुरु खः, जिगु कन्या मन्दिर स्कुलय् न्हापा वय्‌कलं जिमित नेपाली ब्वंकादी ला, वय्‌कलं जितः ब्यू। अनं लिपा जिं आनन्द बज्राचार्यया नं निपु म्ये हालागु दु, छपु डुएट, छगू चाहिँ छगू पप म्ये, जिगु मनय् स्वां छफ्वः हुयाच्वंगु छं खं कि मखं, जिगु मनय् स्वां छफ्वः हुयाच्वंगु छं खं कि मखं, मतिनाया स्वां छन्त लःल्हायेत्यना, छं यःला कि मयः, छं यःला कि मयः धाःगु व छपु म्ये हाला। अनं लिपा वय्‌कःया सुरेश मानन्धर नाप चाहिँ जि ख्याः बछि नि बछि धाःगु व म्ये हाला ला। व म्ये हाला, उके नं आः भिडियो दय्‌केगु अछिलय् दु। अनं लिपा हानं छपु नं म्ये हालागु दु, गुलि जक बांलाः छ मय्‌जु गुलि जक बांलाः धाःगु छपु म्ये नं आः व चाहिँ भिडियो दय्‌काः जक पिकायेगु जुइ। व चाहिँ भिडियो दय्‌केगु दौरानय् दु, म्ये चाहिँ रेकर्डिङ जुइ धुंकल। अले व भेगः लाति चाहिँ झी थ्व सुरेन्द्र मानन्धरं चाहिँ न्हापा चाहिँ ल्यासे मय्‌जु बांलाः धाःगु म्ये वय्‌कलं चाहिँ आः थ्व ख्यालि म्ये दय्‌के माल धकाः चाहिँ थ्व खँग्वः तयाः चाहिँ याः वल। अले जितः हालेगु ला धकाः वय्‌कलं अफर यानादिल। अले ज्यू धकाः धया। अले वय्‌कः व जिं हे थ्व म्ये नं हाला। अले वय्‌कलं भिडियो दय्‌काः नं तयादिल, छिकपिन्सं स्वयादीगु खइ ला। युट्युबय् यक्व हे मनूतय्‌सं यय्‌कूगु दु। भेगः लाति बांलाः न्हाय् भचा धम्पु जुल न्हाय् धाःगु न्यनादीगु दु जिं ला। हजुर, कमेडी, भचा कमेडी, कमेडी। अले लय् ला न्हापांनिसें न्यनातयागु हे खः ला। अले आः व खँग्वः जक भचा कमेडी म्ये जूगुलिं तसकं व म्ये हालेबलय् तसकं न्हिलामासि वः म्ये जो, तर व नं न्ह्यइपुसे च्वंगु म्ये जुया तयार जुया वल। व सुरेन्द्रजुयात नं यक्व यक्व जिं सुभाय् बियाच्वना का। हजुर। अथे छि न्हाचः न्ह्यथनादिल सुथय् लाइभ झायादी, हार्मोनियम थानाः लाइभ च्वनादी धकाः धयादिल मला। अथे आः थौंया थ्व ज्याझ्वलय् छि हार्मोनियम थानाः भजन म्ये न्यंकादी धकाः धयादिल मला। हजुर, हजुर, ज्यू म्याम। त्यादे ला, जि। आः थ्व चाहिँ जिमि गुरु प्रकाश ताम्राकारजुं च्वयादीगु व म्ये छपु चाहिँ जि भजन छपु न्यंके नि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। थ्व चाहिँ जिगु गुरुं च्वयादीगु पति, प्रकाश गुरुं च्वयादीगु पति म्ये खः। थ्व म्येया चाहिँ भिडियो नं तयार जुइ धुंकल, युट्युबय् दु। जिमि चाहिँ ग्रुपय् थ्व म्ये हालागु खः, थ्व म्ये चाहिँ युट्युबय् स्वयादी फइ ला छिकपिन्सं। अले स्वयम्भू ज्ञानमालाय् चाहिँ तसकं यःगु छपु म्ये दु। व छकूचा नं जिं हालाः न्यंके नि। थुगु हे च्वलय् जन्म जुयाः थें, थुगु हे च्वलय् जन्म जुयाः थें, छन्हु ला सकलें सिनावने मानि, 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 छन्हु ला सकलें सिनावने मानि। थुगु हे च्वलय् जन्म जुयाः थें, थुगु हे च्वलय् जन्म जुयाः थें। पूर्व जन्मया सुख व दुःख लुमंकेगु शक्ति मदु। पूर्व जन्मया सुख व दुःख लुमंकेगु शक्ति मदु। लोकय् सुं मदु सिनाः नं म्वाःपिं, लोकय् सुं मदु सिनाः नं म्वाःपिं, कल्पना यायेगु व्यर्थ जुल ना, कल्पना यायेगु व्यर्थ जुल ना। थुगु हे च्वलय् जन्म जुयाः थें, थुगु हे च्वलय् जन्म जुयाः थें। थ्व म्ये चाहिँ जितः तसकं यःगु पति म्ये। भचा भचा मिस्टेक जुल। तबला मन्त। ओके, छुं मखु। ओके, ओके, सुभाय् म्याम। थन वा वइ थें च्वंगु दु, गबलें थन, गड्याङ्गुरुङ वा वइ। हजुर। ओके, अले न्हापा न्हापा ला सिक्क म्ये हाले थाकु अथे धकाः धाइ नि मला, थौंकन्हय् ला अःपुया च्वंगु दु, झीसं रेकर्ड यायेत नं अःपुया च्वंगु दु, न्हापा न्हापा थें मखु धकाः धाइ नि मला। म्यामया बिचारय् थौंकन्हय् पति थ्व म्युजिक ख्यः, नेपाली, आः छि छम्ह नेपाली लिसे लिसे नेपाल भाषाया पति क्षेत्रय् नं उलि सक्रिय जुयाच्वनादीगु दु, लिसे भजन ख्यलय् नं उलि सक्रिय जुयाच्वनादीगु दु मला। छिगु बिचारय् थ्व नेपाल भाषाया पति लिसे नेपाली क्षेत्रया पति थ्व सांगीतिक क्षेत्र चाहिँ गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, थौंकन्हय् स्थिति स्वःसा गुकथं, गथे जुयाच्वंगु दु, उकिया बारे भचा धयादी। न्हापाया ला जिं एक्सपिरियन्स न्यनातयागु भरं जक खः, मखु ला। न्हापा ला सिक्क थाकु धाइ, छपु म्ये हालेबलय् न्हिच्छि बी, निन्हु नं बी, स्वन्हु नं बी, मखु ला। दक्व म्युजिसियनत नं ठ्याक्क थाय् माल, म्ये हालीम्हेस्यां बांलाक बांलाक हाले माल, मतलब मस्यंक हाले माल, म्युजिसियनतय्सं नं मस्यंक थाय् माल, दक्वस्यां मिले यानाः हाले माः थाकु धाइ का न्हापा। आःया अनुपातय् ला छपु छपु टुक्रा टेक टेक काइ, मखु ला। अले मिक्सिङ याइबलय् जोडे याइ। आः खासय् चाहिँ उलि थाकु मताः का जितः नं। अले आः मिले याइ, व मिक्सिङ याइम्हेस्यां हानं मिले यानाः याना ब्यूगु दु थौंकन्हय्, अथे हे खः। ठीक हे जू का, तर चाहिँ आः व हे खः, आः झी नेपाल भाषाया आः थ्व म्येत गुलि यक्व ला पिहां वइच्वंगु दु, न्हापास्यां ला यक्व पिहां वये धुंकल, मखु ला। मनूतय्सं थःया, थःम्हेस्यां थ्व फिल्डय् ला झीसं थः हे गायिकां थः हे इन्भेस्ट, मतलब ध्यबा लगानी यानाः, थौंकन्हय् ला हानं म्ये जक हालाः नं मगाः, म्ये जक पिकाः नं मगाः, भिडियोया जमाना, भिडियो दय्केमाः ला। उकिया लागि चाहिँ यक्व हे चाहिँ खर्च यायेमाः। अय्‌जुयाः नं भचा सिक्क थाकु मला। झीथाय् विभिन्न संघ संस्थात नं मरु ला मखु, तर थथे थुके चाहिँ सुनानं स्पोन्सर अथे याइपिं चाहिँ काचाक्क उलि मरु। झी चाहिँ आः जिमिसं म्ये हालामिपिसं हे थःपिसं हे खर्च यानाः भिडियो दक्वस्यां नं पिकायाच्वंगु दु। छगू चाहिँ थःगु मनूतय्‌सं अप्वः स्यानाः चाहिँ थःगु मातृभाषाया लागि आः झीसं नेवाःतय्‌सं झीसं मयाःसा, झीगु ख्यलय् झीसं मयाःसा झी सुनां याइ धकाः व छगू थः मां भाय्‌प्रति चाहिँ माया यानाः हे थुके चाहिँ झी न्ह्याः वनाच्वंगु दु का। अप्वः न्हू न्हू म्येत नं पिहां वइच्वंगु दु, बांबांलाःगु म्येत नं पिहां वइच्वंगु दु। छगू चाहिँ खुसिया हे, लसताया हे खँ धायेमाः का। तर पिकायेत चाहिँ आर्थिक रूपं चाहिँ झी म्ये हालामिपिं हे लगे जुयाच्वनेमाःगु चाहिँ अवस्था दु का। व भचा चाहिँ थाकु का। थःगु खर्चपाखें चाहिँ म्ये रेकर्ड यायेमाःच्वंगु दु। बिना नाफा। व हे खः। तर नं मनूतय्‌सं यानाच्वंगु दु, व छगू छाय् यानाच्वंगु धाःसा, झीत चाहिँ थःगु मां भाय्‌प्रति माया, झीगु थःगु मखु ला, भाय्‌प्रति माया दयाः हे झीसं चाहिँ थुलि कन्ट्रिब्युट यानाच्वनागु धायेमाल का। ओके। अझ थौंया थ्व ज्याझ्वःया अन्त्य थौंया थ्व ज्याझ्वः जुम पाखें निसें फेसबुक लाइभ पाखें स्वयाच्वनादीपिन्त छिगु पाखें मेसेज बियादीत इनाप याये। आः व हे खः, आः थौंकन्हय् झीसं यक्व थ्व संगीत ख्यलय् झी न्ह्यानाच्वनागु हे धायेमाल, बांलाना वनाच्वंगु हे दु ला। आः न्ह्यागु नं क्षेत्रय् नं बांलाना वइच्वंगु दु, न्हापाया स्वयां टेक्नोलोजी आः एकदम बांलाना वये धुंकल। वय् जूगुलिं चाहिँ आः थ्व झीगु गीत संगीत क्षेत्रय् नेपाल भाषाया ख्यलय् नं चाहिँ यक्व बांबांलाःगु म्येत नं पिहां वइच्वंगु दु। हाकनं नं आः जिं नं चाहिँ बांबांलाःगु म्ये पित ब्वये फयेमा धयागु जितः मनय् दु मला, जिं चाहिँ यायेगु कोसिस नं यानाच्वनागु दु। दक्वस्यां चाहिँ आः न्यनाबीत चाहिँ हानं छिकपिं सकसितं चाहिँ मला स्वयादीत, न्यनाबीत, जिपिं म्ये हालीपिन्त हौसला बीत चाहिँ इनाप नं यानाच्वना। व हे धायेका जिं। अच्छा। न्यनाबीमाल, म्ये ला न्यनाबीमाल। म्ये ला झीसं हाला ब्यू खः, आः श्रोतात हे मरुसा ला थ्व म्ये जक हालां नं व जुइ मखु। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं थ्व ला म्ये हालाच्वंगु खः, थुमिसं यानाच्वंगु खः धकाः छगू चाहिँ छगू हौसला ब्यू खःसा म्ये न्यनाब्यू चाहिँ छिकपिन्सं चाहिँ कुतः यानाबीमाः धइगु चाहिँ जिगु इनाप दु का। अथे झ्वलय् हिसिलिना शाक्य म्याम लालुनादी दु, वय्‌कःयात थःगु न्ह्यसः, थःगु नुगः खँ तयादीत इनाप। ज्यू। सुभाय् नितु, अले लजना। हजुर। ज्वजलपा, ज्वजलपा। अले लजना खला, खँ मन्यंसे च्वने मफुत का ला, इलय् ब्यलय् जुया, छुं छुं भचा खँ ला मस्यू मखु पासाया बारे ला, झी मचांनिसें पासा नं जुल। अले साउन्ड मवल। साउन्ड मवल। साउन्ड मवल ला? मवल, साउन्ड ला दु, नेटवर्क भचा गोलमाल। हजुर, इलय् ब्यलय् नापलानाच्वंगुलिं पासाया बारे अपाय्‌सकं मस्यू ला मखु, स्यू ला, मचांनिसें पासा नं जुल। अले छगू छु न्यने मास्ति वल धाःसा, थ्व थौंकन्हय् आः थ्व फेसबुकया पति मार्फतं यानाः नं पासापिनि दुने सुलाच्वंगु प्रतिभा यक्व पिहां वःगु खना, प्रगति जूगु खना सिक्क लय्‌ताल। अले थ्व प्रगतियात दुने प्रतिभायात हानं झन झन प्रगति यानाः थःगु लजगाःया रूपय् यंकेत छुं चाहिँ झी थन मखु ला, झी थ्व नेवाः सोसाइटीलय् गुकथं न्ह्याकेमाः थें च्वं, अले थ्व लजगाःया कथं वने फइ थें च्वं कि मच्वं धइगु छगू दुने छगू न्ह्यसः का लजनायात। आः लजगाःया हिसाबं झी ला वने ला फइ, थौंकन्हय् यक्व हे अय्, आः जितः नं वा धा, मतलब आः थौंकन्हय् ला विभिन्न थासय् परफर्म याःबलय् नं ला खालि अथे सुनानं बिया ला अथे त्वःता ला महः जिमित मखु ला। म्ये हालाबलय् बिया नं हइच्वंगु दु। अले गबलें आः यक्व रेस्टुरेन्ट नं खोले नं जुयाच्वंगु दु। अय्‌थाय् नं चाहिँ सःतू नं दु ला। अले वंसा चाहिँ नं आः थःगु लजगाःया रूपय् अय् यक्व थाय् वइच्वंगु दु। वनाः चाहिँ न्ह्याकेगु नं अवस्था दु हिसि। हजुर, ए। धायेबलय् चाहिँ आः अय् कथं नं झीसं मखु ला छगू सस्टेन जुइ, लाइफ सस्टेन यायेगु छगू नं स्वये फःसा ला यक्व बांलाइ थें च्वं का। पासाया प्रगति अझ नं यक्व यक्व प्रगति जुइमा, बांलाःगु म्ये हानं हानं न्यने फयेमा, न्ह्याबलें म्ये जिं नं हानं स्वइम्ह हे खः ला, पासापिनि जक विशेष यानाः ला। खः, खः, यक्व कमेन्ट नं याना यइ द, एकदम लय्ताः। कमेन्ट नं याइ खः। पासापिसं यायेगु ला खः नि। खः, खः, व हे न्यनाबी माल, व हे धयागु खः जिं, न्यनाबी माल। आः जिमिसं ला कुतः यानाः म्ये हालाः क्यनेगु खः ला। म्ये हालाब्यूपिन्त भचा छगू हौसला बीगु कथं न्यनाबियाः मला कमेन्ट धयागु यानाब्यूसा चाहिँ जिमित नं छगू भचा, ए, जिगु म्ये ला न्यं खनी का, थथे खनी का धयागु छगू खुसी लगे जू छु। व लसता वइ का। अले व छुं थौंकन्हय्, व ला न्यनाबी हे माल नि ला। अले छुं थौंकन्हय् चाहिँ छुं कथंया चाहिँ थ्व लाइभ चाहिँ ज्याझ्वःत अय् न्ह्याकेगु छुं ग्वसाः दु ला कि गथे खः? अय् ला ग्वसाः ला मरु, मखु ला। अले गबलें गबलें चाहिँ आः जिमि गबलें गबलें व छुं कार्यक्रमय् अथे जिमित सःतां तुं च्वनी, मखु ला। सःता च्वंगु दु, गबलें गबलें व रेस्टुरेन्टय् अन नं वा धकाः धाइ, वना, गबलें गबलें वना, मखु ला, न्ह्याबलें ला मवना आः झी। थःगु व्यस्तता नं जुइ, अले वनीबलय् चाहिँ जिमिसं म्ये वना, वनीबलय् चाहिँ जिमिसं खालि ल्हाः चाहिँ छ्वया महः का। हजुर, हजुर। व नं छगू लसताया खँ जुल नि। व चाहिँ जू। आः एल्बम छगू नं पिहां, मतलब स्वये दइगु आश यानाच्वना का ला हानं, रजनाया? ज्यू, आः ज्यू, गुलि जक बांलाः छ धाःगु, ओ मैचा धाःगु, ज्यू डुएट म्ये छपुया चाहिँ आः न्हू म्ये छपु पिहां वयेत्यंगु दु। आः व सुटिङ यायेगु झ्वलय् दु। आः याकनं हे वइ जि। का, का, यक्व पियाच्वने का, याकनं स्वये दयेमा, न्यने दयेमा ला। म्ये ला रेकर्ड याये सिधये धुंकल। रेकर्ड याये धुंकल, भिडियो जक बाकी दनि का। हजुर, हजुर, का। याकनं स्वये दयेक पियाच्वना का नि ला, यक्व यक्व प्रगति बांलायेमा, भिनेमा। सुभाय्। सुभाय्, सुभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय् म्याम। ओके, आः जि थौंयात ज्याझ्वः अन्त्य थ्यंगु दु, अन्त्य थौंयात ज्याझ्वलय् झायादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। छिगु अमूल्य ई बियादिल, उकिया निंतिं हाकनं छकः यक्व यक्व सुभाय्। नापं छिगु पलाः सुथां लायेमा धकाः नं कामना यानाच्वना। छितः नं यक्व यक्व सुभाय् नितु, झी केएमएजयात नं जितः चाहिँ थौं सःताः जिगु नुगलय् च्वंगु खँ थन ब्वयेगु चाहिँ मौका बियादिल। उकिया लागि छितः सुभाय्। अन जिगु बिज्ञान भाइयात नं वय्कः मार्फत नं जितः छितः नापलाकाः यानाब्यूगुलिं जि बिज्ञानयात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अले थ्व ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं सकलसित नं जिगु माया ममता मतिना दु। सुभाय्। हजुर, थौंया थ्व ज्याझ्वलय् झीसं म्ये हालामि अथे वय्कः छम्ह च्वमि लिसे ज्याझ्वः न्ह्याकामि नं जुयादी लजना मानन्धरजु नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा थौंया थ्व ज्याझ्वः थन हे क्वचाःगु जुल। अथे कन्हय् ज्याझ्वलय् नं झी न्हूम्ह दबुली लिपा हानं नाप वयेगु जुइ धाःसा थौंया थ्व ज्याझ्वलय् जि नितु डंगोल बायाच्वना। जि माफा, सुभाय्।